चलो समाज भाई सब आदमी मिल कर जे है चूना लाल के गांव से बाल दिए के है और न कोनो आदमी के भोज खा के है न केस करावे के है ई की बुझै है ई जे वार्ड नंबर समिति मुखिया जी सब हमरा जेबी में रहै है गांव के प्रधान छी खरीदार मैनेजर छी आ से हमरा से कोनो पूछताछ नहीं आई अपने मने चाहे कि 10 11 में खिया का आ उतरी भ जाए हैं बुझौ त से नहीं ने गांव के नाम न हंसे त यो सही कहै छी चलो सही उ त लिस्ट में चले त फनमा गांव के लोग सब जे 11 आदमी के खिया क जे न केस करा ले बाप दादा के हैं कते हानि वाला बात भले हानि वाला की खूब भेले हो रे गांव में कोनो एहन आदमी नहीं है जे बार ना भोजन केलकै है रे नहीं है पैसा दे बच्चा घर घराड़ी सहित बेच दै है लेकिन बाप के नाम ऊंचा करे खातिर बार ना भोज करे से हमरा से पूछलक नहीं न केकरो कहलकै हैं आ उ जे चाहे 11 आदमी खिया का आ बाप के जे क्रियाक्रम कलू हर गिस ने हुए देबै हम गांव के प्रधान होते नहीं छियै हम खरीदार मैन का